नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। आज एगो लाइव आके भोजपुरी के एगो बड़का चोर पवन भैया के बारे में उल्टा पुल्टा बोलता। उ साला ई नइखे जानत कि उहे साला बड़की चोर ह। साला चोर केतना गायक के, केतना सिंगर लोग के, बड़ छोट जितना भी सिंगर हो सब कोई के गनवे चुरा लेता आ कहता कि हम बड़का स्टार हई। हई देखो हो, ई कौन स्टार ह? ई साला पॉकेट मार ह। कोई के पैसा चोरा लेता तो कोई के गाना चोरा लेता तो कोई के सोना चोरा लेता। सोनवा चोरा के मार सोना पहनले ना रहे। कहत रहे कि हमारा भी सोना बहुत ज़्यादा बा। ई साला चोरा बा। पवन सिंह के बारे में उल्टा पुल्टा बोलता कि भोजपुरी के लिए आपने क्या किया है, क्या किया है। अरे साला चोरा बा। तो पवन सिंह भोजपुरी के बारे में बहुत कुछ कैले बड़न। हम मानत हनी कि भोजपुरी बहुत पुराना बा। भोजपुरी हमनी के माई है, ठीक बा। बाकी भोजपुरी के बारे में के जानत रहे पहले से? भोजपुरी के तो नाम से आदमी शर्म आ लजात रहे। कोई डरे दूसरा जगह नाम ला लेते रहे कि लाज लगी कि हम भोजपुरी के हैं। पवने सिंह एगो अइलन तो भोजपुरी में ऐसा कैलन कि भोजपुरी के बॉलीवुड से लेके विदेश से लेके पूरा दुनिया में इज्जत से आदमी नाम लेता और चाहता, ओकर शौक बा कि हम भोजपुरी वाला के साथे कुछ करी। आज उ पवन सिंह के देन है कि आज इतना दूर तक ले भोजपुरी गइल, बुझा गइल। आ तू पवने सिंह के बारे में कहता उल्टा पुल्टा। अरे साला चोरा बा। तू हो चोर, एगो बॉलीवुड के हवो चोर। दोनों चोर चोर साथे गाना निकाल लेला सा, कहता रहा कि हम स्टार हो गनी। अरे चोरा बा, तू पवन सिंह के बाउंसर कहता रस। अरे चोरवा तू बाउंसर हवस, तुहे दौड़बे। आओ हमनी साथे दौड़। कहता ना तोरा देही में ताकत बा। पवन सिंह के तो सलमान खान फेल बा पवन सिंह के आगे, बॉडी के आगे। आ तुम करा के बाउंसर कहत रस। साला बाउंसर तो तू पवन सिंह के तू हवस। अरे हद में रह के बोल, ना तो बाद में पता चली कि एक्टिंगो गइल और जौन लिटिया के दुकानवा रहे तौनो गइल। बाद में खाली छक्का जैसे नाचे के पड़ी। आ नचबे के करा पे गानवा बाजी तबे नु नचबे कि मुँहवा बंद करके नचबे। अरे बढ़िया बा कि उनकरा के सरस्वती माई गाला देले बड़ी। तोरो के देले बड़ी या तबे नु आज गावत रन बढ़िया। कहत रस भोजपुरी के लिए क्या किया है। भोजपुरी के लिए वो ऐसा कर दिलन कि कोई आज तक ले ना करी सातों जन्मों में। ठीक बा, मानत है रवि किशन जी, मनोज तिवारी जी, जे भी बा, दिनेश लाल यादव जी, जे भी बा कैले बड़न। बाकी के सुनत रहे भोजपुरी के? आज पवन सिंह के देना कि बढ़िया बढ़िया बॉलीवुड के कलाकार आके भोजपुरी में काम करत रन। ठीक बा, तो पवने सिंह के देना, ई मत भूलाओ। तोर चोरवा ना हो, चोरावा कहीं के। तू पहले दोसर कोई के चोरे साथे गाना गाओ आ गाना चोरी करे के ये सब जौन सीखले बड़स छोड़ दे। तोरा से बढ़िया तब प्रमोद प्रेमिया आ टुनटुन यादव जितना भी नया कलाकार बन सब बढ़िया बन हुए सब। तोरा ऐसा कोई बारे साला चोरावा। पवन सिंह के बारे में कहता है उल्टा पुल्टा बोला था। शेर हन तो शेरे जैसे करियन रे साला, कि छक्का जैसे करियन। ऐसे ऐसे नची हन कि शेर हन तो ऐसे ही करियन। ऐसे दहाड़ी के शेरे नु दहाड़ेला। साला चोर गजब हाल बारे चोरवा। हद में रह के बात कर। आ तू का कहता रस कि बोल देविला तो ट्रेंडिंग में चल जाला। तो तू बोल देवे तो ट्रेंडिंग में जाई। मुँह दिहन तो ट्रेंडिंग में चल जाला। उनकर जौन भैया बार से उहे मुँह दिए ट्रेंडिंग में चल जाई। बोले के जरूरत नहीं है, ठीक बा। आ हद पर मत कर, नचावे लगल जाई गाना बजा के। एक दिन खातिर गाना के बुक कल जाई छाका के, और वही में तोड़ो के आ बॉडे मना दिए नचा के, बुझा गइल। हद पार मत कर। आ तो हैसे खड़ा हैसे क के आ यही पे बैठा दिए तोरा के। साले राम कहीं के औकात में रह के बात कर। पवन सिंह भोजपुरी के लिए भगवान हैं, आज हम बोल रहे हैं, पूरा दुनिया जानता है। पवन सिंह भोजपुरी के लिए भगवान हैं। आज अगर पवन सिंह गाना छोड़ दिए तो भोजपुरी को कोई पूछेगा तक नहीं, कोई देखेगा तक नहीं, समझा। भोजपुरी में गाया ही जाता है, नाचा नहीं जाता है, समझा। नाच के तोरा के कोई जाने ला कि तो भोजपुरी के आवाज़ की गईबे तो हिंदियों में नाचल जाला, भोजपुरियों में नाचल जाला, पंजाबियों में नाचल जाला। नचबे तो पता चली कि कौन चीज़ में आवाज़ है। गईबे तबे न पता चली कि भोजपुरी में गावत रस कि हिंदी में गावत चाहे पंजाबी में गावत रस। अब बढ़िया जब गईबे ना करबे तो के सुनी?
ऐसे औकात में रह जो, ठीक बा, ना तो अगला बार से तू सोच लिहे, ठीक बा। अरे कोइयो इंसान के तू बोल बोल के पकइबे, इतना दिन से बर्दाश्त करत रहन तो कोइयो सनक जाई, बोलियो ना। साला गाड़ी में उंगली कर देले रहस, का करस, बोलबे नु करिहन। आज तक कबो बोलले रहन ना नु, बर्दाश्त से बाहर बोल तब बोलन। आ तू कहता रस कि पी के तो हई करके हऊ करके स्टेज पे नहीं जाया जाता है। तू दारू पियलन, अब मान लेते कि पियत हुन तो स्टेज पे पी के जाता रहन, घरे पियत हुन, ठीक बा। तोरा ऐसा गांजा नहीं खनु पियत, हीरोइन नहीं खनु पियत, चरस नहीं खनु पियत, सोना नहीं खनु चोरावत, गाना नहीं खनु चोरावत। वो कुछ करत रहन, अपने अपने करत रहन, दारुए पियत रहन, पूरा दुनिया दारू पियला, ठीक बा। ब्रांड दारू पियन, तोरा ऐसा 10 रुपये वाला गांजा ना पियलन, हद में रह, ठीक बा। अब पवन सिंह से